हम शैलेंद्र गुप्ता हम शिव चर्चा के कथा लेके आइल बानी। बहुत ही दर्द भरा कथा बाटे। शिव जी के चरणों में हमार प्रणाम स्वीकार। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरणों में हमार प्रणाम। जितना गुरु बहिना ई कथा के सुने वाला बानी लोगिन, जितना भाई ई कथा के सुने वाला बानी लोगिन, जितना शिष्य गुरु बानी लोगिन, हमार परिणाम स्वीकार करी लोगिन। ई कथा के नाम हटे एक राजा के दो बेटा, एक अमीर और एक गरीब। जय भोलेनाथ, हर हर शंभु। एक राज्य में राजा राज्य करत रहलेन। बहुत ही शक्तिशाली राजा रहलेन। उनकर दूगो संतान भइल। दोनों संतान बहुत होनहार रहे। एगो सबसे बड़ा वाला संतान रहे, वो बहुत तेजस्वी शक्तिशाली रहे, और छोटा वाला थोड़ा मंद बुद्धि के रहे। ई दुनियादारी से मतलब ना रखो। तो ऐसे ही राजा शासन करत रहलन। शासन करते करते शरीर थाक गईल, तो सोचे लगलन कि दू हमार बेटा बड़ा सन, हमार कोनो जिंदगी के कोनो वो नहीं खे, कब हम खत्म हो जाए। तो सोच के दोनों लड़का से के बोलैले ना, कहलन कि तारा लोग के अलग अलग हम हिस्सा बांट देता नी। दोनों हिस्सा में तू लो राज करिह लो। हिस्सा बांटला के बाद कुछ दिन बाद राजा के मौत हो गई। तो दोनों जना अपन अपन जौन हिस्सा मिले रहे वो में राज करे लागल लो। और बड़का लड़का के भी शादी भइल, तो ओकरा देहे लड़का लड़की भइल, और छोटका लड़का के भी शादी भई रहे, तो ओकरा देहे कौन संताने ना। और ये अपना राज्य से मतलबे ना रखो। बड़का लड़का बहुत होनहार रहे, तो राज्य से भी मतलब रखो, और सब चीज में तरक्की हो गई और बढ़ोतरी होखे लागल। तभी और छोटे वाले जौन राजा साहब रहलेन, छोटा वाला यानी उनकर लड़का रहलेन, वो राज्य से कोनो मतलबे ना रहे। इधर उधर से केहू के भरोसे रह के अपन अंत में छोटा वाला लड़का अपन राज्य छोड़ के भीख मांग के अपन गुजारा करे लगलेन, और अपना परिवार के पेट पोसे लगलेन। और बड़ा वाला तरक्की पे तरक्की करत रहलेन, काहे कि वो होनहार रहलेन, शक्तिशाली भी रहलेन। तभी वही रास्ता से पार्वती जी और शिव जी जात रहनी। तभी हिमालय पर्वत से, जो कैलाश पर्वत पे शिव गुरु और पार्वती जी रहत रहनी, तो पार्वती जी विचार करनी और पूछनी कि हे स्वामी जी, रउरा तो भरले के भरे नी, दुखिया के देखत नी, ई राजा बाड़न, तो ई राजा के रउरा कितना अनु से धनो देता नी, और इनकर भाई जौन भीख मांग के अपन गुजारा करत रहन, उनका बारे में तो रउरा कुछ सोचते नहीं कि कुछ तो उनको के दे दी कि जिंदगी के बेड़ा पार लाग जाओ। तभी इतना बात सुनला के बाद शिव जी कहे लगनी पार्वती जी से कि तू तो केहू को लोभा जालू। तो कहे लगली कि बताई, रउरा भरले के भरतनी, और जे दुखिया बा गरीब बा ओकरा के बारे में तो रउरा सोचते नहीं कि हमरा ई जवाब के सवाल दी कि काहे नहीं सोचत। तब शिव जी बोले लगनी कि ये जवाब के सवाल खातिर तारा धरती पे जाए के पड़ी। तब पार्वती जी कहे लगली, ई कौन बात भइल कि धरती पे जाइए तबे सवाल के जवाब मिली।
तो शंकर जी कहतनी कि ना, धरती पर चलो, तब सवाल के जवाब मिल गई। तो अगला दिन धरती पे पार्वती जी और शिव जी गहनी लोगिन, और कुछ दूर चलते चलते पार्वती जी के भूख और प्यास लग गई। तो स्वामी जी से बोले लगनी कि स्वामी जी, हमारा तो बहुत तेज प्यास लागल बा, भूख लागल बा, हमारा से चलल नइखे जात, कुछ खाना वाना के व्यवस्था करी, पानी वानी पी के चलल जाई। तो कहा तनी कि ठीक बाटे, चला चला, यही रास्ता में आगे कुआं वुआं होई तो ओजा बैठ के पानी वानी पी लेहल जाई, कुछ बना लेहल जाई। तभी वो रास्ता में जाते जाते आगे एगो कुआं मिलल। ये वो कुआं ना रहे, वो ओजा दूगो कुआं रहे। वो अच्छा खासा बढ़िया कुआं रहे, लोग वजह से पानी निकाल के पियो और नहाए लोग। और ओकरे बगल में एक बारी कुआं रहे जौन बिल्कुल टूट गई रहे, धस गई रहे। तो वही जा पार्वती जी से शिव जी कहतनी कि जा जा ईटा उटा ले आओ कि ऊपर खाना बनावल जाई। तो पार्वती जी भी गईली टूटलका इनरवा के लगे और वजह से ईटा ले आओ तरी। तो शिव जी कहतनी है ई हेजा बा बढ़िया इनार, तो इमे से काहे ना ईटा निकललू ह। ये टूटल इनार और कुआं में से ईटा लियावे गईलू ह। तो पार्वती जी कहतरी कि रउरा एक कैसन बात कहतनी, इतना अच्छा इनार बाटे, ई लोग जैसे पानी पिए ताटे, एमे से तुरल जाई तो अच्छा लागी, उ टूटल बाटे वजह से ले आई नहीं हटे। तब शिव जी कहतनी कि तारा जवाब के सवाल तो मिल गई, अब तू यही से मिला लो कि अच्छा इनार बाटे तो वजह से तू ईटा नहीं खू तुरत, और टूटलका इनार तो से ईटा ले आओ तारू। ये राजा के दोनों भाई बालो नु, ये राजा दोनों भाई बालो जौन बड़ा वाला बहुत मेहनती होनहार बाटे, ओकरा के तुरलो से ना टूटी, काहे कि मजबूत बाटे। और छोटा वाला बिल्कुल कमजोर बाटे, ये दुनियादारी से ओकरा मतलबे नहीं खे, तो ऊ तक केहू टूट जाई बिल्कुल। ये बाटे ये कहानी के सार। तब पार्वती जी कहे लगले कि हाँ रउरा, ई हमरा जवाब के सवाल मिल गईल। ई जितना लोग शिव चर्चा कथा सुनत ताटे, इस शिव चर्चा कथा से ई संदेश मिलल कि जे मजबूत बाटे ओकरा के केहू ना तोड़ पावेला, आ जे कमजोर बाटे केहू झट से तोड़ देवेला, उसे कमजोर कर देवेला। ई कहानी के इहे संदेश बाटे। हमार कहानी रउरा लोग के अच्छा लागल होखे तो लाइक करेम, शेयर करेम, सब्सक्राइब करेम और कमेंट में बताएम कि हमार कहानी कैसन लागल हटे। अगला वीडियो में फिर से रउरा लोग से मुलाकात होई। अगला वीडियो शुक्रवार के अपलोड होई। रउरा लोगिन हमार वीडियो के अंत तक देखनी लोगिन, ओकरा खातिर जय शिव शंकर, जय भोलेनाथ, जय श्री राम।